माँ। हाँ। इस घास कानी के देखण लाग रही है? काटेगी ना जब कटेगा यो। Our new तो ये देखिए, नींबू का पेड़ चाले कोनी ऊपर ने। अरे भाई काटूं, अरे चमासा लाग रहा, तन्ने बेरा ए सै। सड़बड़ाट माच रहा सारा, डर लागी जा जी जिंदावर का। तेरा दिमाग तो ठीक सै, वो परवीन पर तै 60,000 रुपये ठा ल्याया तू, ये उल्टे भी देणे हो हैं, फ्री में देवै वो? बाबू, इसमें फ्री वाली कौन सी बात होगी? रुपये ल्याया सूं तो देऊं भी गा मैं उसते। अरे यो रुपये कौन सा खुद खातर ल्याया है? वो छोरे पै तो लगाए हैं, उसने कामयाब करणा चाहवै है यो। अरे मैं न्यू ना कहता, ठीक सै, न्यू रुपये ले गया तो क्यूकर काम चालेगा? एक 20-25,000 पुल्ली कमावै है यो, सारा नू उसके ऊपर लगा दे है। तन्ने बेरा है, 60,000 रुपया के 80 देणे पड़ेंगे, 10 रुपये सैकड़ा ले सै वो। तो बाबू फिर न्यू बता ना, आमीन पढ़ लिख के लाग जाएगा तो फिर किस तै देगा रुपये वो? अपणे तै देंदा होगा ना, तार देंगे कर्जा, एक बार भाई कामयाब हो जाए बस। अरे पढ़ लिख के लाग जाएगा, वा बात तो तेरी ठीक सै, पर पढ़ा लिखा जब ना, अरे निरे रुपया तै पढ़ा लिखेगा, अगले का खुद का दिमाग होगा तो वो भी पढ़ लेगा। देख लिया माँ। देखण लाग रही हूँ मैं तो, क्यों छोरे के सिर पर चढ़ण लाग रहा है। जो इसकी जिम्मेवारी है ना, वो तो या निभाण लाग रहा है, और बाकी पढ़ण का काम तो उसका ए सै। तो फिर यो क्यों खामखा बावळा हो रहा है? बाबू, कोई बात कोनी, मैं थारे तै कोनी कहूँ अक थाम रुपये दे के आइयो उसके, अपना आप दे दूंगा मैं, कमाण लाग। हाँ, दे देगा तू अपना आप। ये 20-25,000 पुल्ली कमावै है, इननै उसके दे जाइए। यो घर में फिर आड़े न्यू काग बोलेंगे। किमे दिक्कत कोनी बाबू, ठीक सै, माँ घर में दिक्कत कोनी, कह दे तो अपना चाल दे है। छोरा स्याणा हो रहा अर बराबर का सै, ठीक सै, अर बहू भी आ री सै घर में, कम तै कम न्यू सोच्या कर, इतनी सुणाण लाग रहा। अरे स्याणा हो रहा है जब तो समझाऊं हूँ, हैं? बिना सोचे समझे इस तरह के काम करण लाग जाएगा, क्यूकर काम चालेगा? सारी सोच है अर समझ है, जिद्दे ओड़ कदम ठाण लाग रहा है यो। अर जो छोरा नौकरी लाग गया ना, तो आपे दाळद धो देगा सारा। या बात थम ही ना समझते। तू सारी हाण इन बाळकां के पक्ष में बोले जाइए, ठीक है? कोई समझाण का कोई मतलब नहीं। कद्दे कह लो, सारी हाण छोरां के पक्ष में बोले जागी। तो छोरे कौन से गलत करें किमे, हैं? सही का साथ देण लाग रही हूँ मैं, गलत करेंगे ने उस दिन मैं ए टोक दूंगी थारे तै पहले तो। दीदी, सर्फ पकड़ाइयो एक बार। दीदी। हाँ? के बात, कित खो रहे हो? सर्फ पकड़ा दो एक बार। के बात दीदी, खोए खोए लागो हो? के करूं मनीषा, मेरा तो इसा जी करे जणु मैं मर जाऊं बस। के बोलो दीदी आप? मर जाऊं? या कोई बात थोड़ी ना होया करे। और के करूं मनीषा, मैं सब पै बोझ बणगी, तो इसतै बढ़िया मर जाऊं तो बढ़िया। दीदी, आपने ऐसा क्यों लाग्या कि आप सारा बोझ बण गए? लागे भी क्यों नहीं गा? जिस दिन का मेरा ब्याह होया है ना, उस दिन का मैं सारे घर आळ्यां ने दुखी कर रही हूँ आड़े। पागल बात कर रहे हो के आप? अर न्यू भी न्यू बताओ, आप तै किसे ने किमे कही है के? कही तो कोनी। तीसरे दिन जो मैं रूस के पीहर आ जाऊँ, उस तै सारा परिवार दुखी हो रहा है। अर सारे नाश की जड़ तो तेरा नणदोई है। कोई बात नहीं दीदी, तम घणे मत ना सोचो, थारे भाई चल जाएंगे, आराम तै बैठ के समझाएंगे उन्हें। कितनी बार जाऊंगी मनीषा, उसकै शर्म कोनी, पर मन्ने तो शर्म आवै ना तीसरे दिन बुलाती हाणा। तो और कर भी के सके हैं, बोल के समझा सके हैं। अर जै कल नै हाथ ठा दिया तो न्यू कहेंगे बटेऊ पै हाथ ठा दिया, फिर के इज्जत रह जाएगी? अर न्यू भी पाछा भुगतना थामी नै पड़ेगा, थामी नै सुणाओगे, हामी के रोज रोज देखण आओगे फिर। मैं सारी बात समझूं हूँ, पर के करूं, किसे बात की हद होया करे, कितना बर्दाश्त करूं? देख दीदी, कहना तो नहीं चाहिए, पर घणे तै घणे के करेगा, दो थप्पड़ मार लेगा, गाल बक देगा, थम सुन लिया करो। सुणने तो लाग रही हूँ उस दिन की, जब बोलती ना, तै इब लग के रह के हो लेता। अर इब अति हो ली कती। या तो सै, पर वो कह्या करें ना बूढ़े बुजुर्ग के दोनों हाथ रले दुख्या करें, तो किमे थामी चुप कर लियो और किमे वह चुप कर लेंगे, जिब जा घर बसेगा। और बाकी मैं कह दूंगी थारे भाई ने, जा आऊंगे, कर आऊंगे बात। आ गए आप? हाँ। रोटी खा लियो। ना, पहला ही दिमाग खराब हो रहा है। क्यां तै? क्या हो गया? किमे ना है। अच्छा, वो मन्ने एक बात करनी थी थारे ते। बात करनी थी? हाँ। बता फिर, के बात है? बाकी थारा क्यों दिमाग खराब हो रहा है, पहले थारी बता दियो, कदे मैं किमे बताऊं। अरे इस बात नै छोड़, जो बात सै बता। वो मैं न्यू कहूं थी, स्वीटी दीदी ना है के? हाँ। जाणा पड़ेगा बटेऊ तै बात करण खातर, घुड़का री है। घुड़का री है? हाँ। अर फिर उसने बताई भी कोनी? थारे तै के बतावै थी, बताई तो मेरे तै है ना, राजी खुशी ना आ रही वा। अर तन्नै बेरा है, वो इतनी से दिन का रास्से हो गए इनके तो। इस बटेऊ नै तो है ना, कदे जीणा हराम कर राख्या छोरी का। कड़ै चली वा? कड़ै कित हो थी, बैठी होगी किते, अर वो भी सारी टेंशन में रही जा है। न्यू टेंशन में किस तरह रहेगी? हम बैठे सां इबे। थाम तो जीओ हो, पर वो किसे नै किमे कोनी थापता। बेबे स्वीटी। आप तो बड्डा बेरा नी किसे नै मानना। कोई बात कोनी, मैं कर लूंगा बात जब। कोई ना, कर लियो बात। हाँ, राहुल बोला था। अच्छा भाई, मैं न्यू कहूँ हूँ, तेरे गैल उसने हाथापाई करी के? ना भाई, इसी तो कोई बात कोनी। क्यों बावली बात करण लाग रही है? हमने के बेरा कोनी, तू बता कोनी सकै थी के? हैं? ओड़े आऊं मैं। तो आप इननै क्यों सुणाओ हो? दीदी की थोड़ी ना गलती है, गलती सारी उसकी है। उसकी गलती है, वो के दादा पाक रहा है, उसका भी समाधान होगा। तू चिंता ना कर, एक मेरा दोस्त सै जो पुलिस में लाग रहा है, अपणा बेरा पड़ जा उननै, जब घर नै ले जाकर खड़े करूंगा ना, जब जिप्सी में पां लटकते आवेंगे उनके। ना भाई, वो तो बेशरम है, तुम भी क्यों गेल बेशरम हो? तो बेशरम गेल ही बेशरम होया जागा। तू हमने क्यां तै रोकण लाग रही है? तू न्यूए मारपीट सही जागी क्यों उनकी? वो मानना कोनी भाई, किमे कर लियो चाहे तुम उसकी। देख लिया, किसी बात करण लाग रही, भी मेर लेण लाग रही है, इतनी मारपीट कर राखी फेर भी। दीदी, थारा भाई सही कह है, अर आज सीधा हो जागा ना तो हो ही जागा, या आगे पूरी उम्र पड़ी है। तू न्यू बता, देख, आप ही पहला टेंशन में रहो अर ऊपर तै या बात, इस बात नै कोनी समझती के? उन्नै समझावांगे ना, जब बेरा पाटेगा। तू भड़क ना ले, मैं करके आऊं बात। थारे भाई गए हैं ना, आप संभाल लेंगे, आप चिंता मत ना करो इब। मनीषा, परिवार की घणी बेइज्जती हो जाएगी, मैं ज्यां तै नाटूं हूँ। कोई बात कोनी, वा भी देखी जाएगी। चलो, चाय बना दूंगी, चाय पी लियो। थम घणी चिंता ना करया करो, बालक बराबर के हो रहे हैं, इब आप्पे नै संभाल लेंगे। अरे चिंता तो मेरी उस दिन मिटेगी जिस दिन मेरी चिता हो लेगी, कड़े का संभाल लेंगे, हैं? तन्नै बेरा कितनी भड़क रहे सैं सारी हाण। बेकाम की भड़क ले राखूं सूं। ओ लाट साहब, पूरा के बात हुई, घूमण ना गया तू आज? बाबू, आज ना गया, आज थमने टोक दिया। आज ना गया, कल भी ना गया। आज कोनी गया, कल तो गया ही था। मन्नै 3 दिन हो लिए देखते नै, ठीक सै, पड़्या पड़्या तेरा सुसरा आड़ै खाए जागा, ये ढोलकी सा पेट कर लिया। बाबू, यो तो घी तै लिकड़या, मेरी माँ रोटियां में घणा घाल दे। लिकड़या। वो छोरा सारी हाण हाड काले करे रहे तेरे ऊपर, हैं? तन्नै कोई शर्म नहीं? तो शर्म करण आला यार बाबू। फिर क्यां की शर्म करे सै? माँ, देख ले मेरा बाबू, सारी हाण मेरे सिर पर चढ़ा रहा है। तो तेरा बाबू सही ए तो कहण लाग रहा है, गलत कौन सी कह है? अर तू छोरे कानी तो कोनी देखता, क्यूकर माटी गेल माटी होया रहा है, पीसा क्यूकर बणै है, उसनै पूछ के देख तू। अरे इसनै क्यां की चिंता सै, हैं? इसके लेकर तो कोई मर जाओ, इनै तो बस रुपया चाहिए। अरे प्रैक्टिस करणी है बालकां का, यो शरीर हो है, हैं? चौगरदे तै फूल तारण लाग रहा तू। बाबू, थम सारी ना सुणाया करो मन्नै। ले, कह दी तो सुणा दी। अरे सोच ले किमे। सोचण लाग रहा हूँ, नौकरी लाग जा ना उस दिन न्यू देखियो, थारा बेटा नौकरी लाग गया। हाँ, न्यू पड़्या पड़्या नौकरी लाग जाइए, ठीक सै, कोए आंख देख लिया करे। माँ। पढ़ ले जाके, ठीक सै। कह तो सही है, तन्नै सारी बात गलत लागै इसकी। तो मन्नै न्यू बताओ, किताबां नै आड़ै बिठा लूं के? आड़ै घाल लूं किताबां नै? पढ़ण तो लाग रहा हूँ, 24 घंटे पढ़ूं हूँ। बेरा कोनी, मन्नै तो कोई किताब ले कोनी दिखदा तू। हाँ, थमनै ना दिखदा। सारी हाण उड़ै बैठक में पड़्या रहेगा, इसी तू किताब पढ़नी है, दिखण लाग रहा सै। 3 दिन हो गए तन्नै पड़े नै उड़ै। तन्नै तो सुणनी है, गेल मन्नै भी सुणवाई जा तू। माइक में। बाबू, तेरे लेक्चर शुरू हो गए हो, तो रोटी हाँ, बस ये काम कर ले। मतलब कोई आदमी किमे कह दे तो बस इनै दाबण लाग जा, सारे छोह की आता कर दे है। चल दे, ना एक दत्थू और धर दूंगा तेरे। इन्हें किमे समझा लिया करे। ठीक सै। समझदार तो आप ही हो रहे हैं बराबर के, हाँ। कहण की भी जरूरत पड़े सै। अरे, कहण की जरूरत क्यों ना पड़ेगी, इतना अपने पायां पर ना खड़े हो जाते। सै। क्या हाल है भाई? मैं तो ठीक हूँ, तू बता। मैं भी ठीक सूं। फोन करया था, ठाया कोन्या तन्ने। भाई, फोन तो घर नै पड़ा था अर मैं प्लाट में रहा था काम। शाम ने भी करया था। भाई, तन्ने बेरा है यार, टेंशन इतनी रह है, कोनी याद रही। सुना। अरे मन्ने इसा लाग्गै है, मैं तन्ने काम खातर टोक द्यूं हूँ, ज्यादा ना ठांदा हो। ना, इसी कोई बात कोनी अक्षय, जिसा अमीन सै, इसा ए तू सै मन्ने तो। जब बे करके फोन कर ल्यूं हूँ। बता फिर, क्या जरूरत होगी मेरी? 3000 रुपये जरूरत है। 3000 रुपये? हाँ यार, वो फोन की डिस्प्ले टूट रही है, देख। अच्छा, मैं तो अक्षय ते तन्ने कहूँ, इतना खर्चा क्यां खातर करया करो यार। खर्चा तो क्या है यार भाई, तन्ने बेरा है, टूट गई तो घलवानी तो पड़ेगी। ठीक सै, कोई बात कोनी, शाम ने ले लिए मेरे पे। इब्बे नहीं बन जा। इब्बे तो यार। तन्ने कोनी बेरा, कति खत्म हो जाएगी। एक काम करना पड़ा, तन्ने मेरे गेली चलना पड़ेगा। चाल पड़ूंगा। थोड़ा काम आला बदवा दूंगा तन्ने, और के करा? नू ना सोचा, दूं कोनी, दे दूंगा मैं जल्दी है। इसी बात करण लाग रहा है तू, तेरे पै लेवा कौन है? और जब तू नौकरी लाग जाएगा ना, जब दे दिए। नौकरी लाग गया बाद तो तेरा काम मैं छुटवा दूंगा। ये 20-25 हजार का काम कोनी करण दूं, मैं दूंगा भाई ने रुपये। सही हो भाई थाम भी, इसा ए तू सै, इसा ए वो अमीन। इतनी बड़ी बड़ी बात मार द्योगे, अक भाई नौकरी लाग जाएगा ना, नू कर दूंगा मैं। अर यही बात तो कहण लाग रहा है। बात ना मार दे, तू देखिए, टेम आण दे, भाई की मौज करवा देंगे। ठीक सै, कोई दिक्कत कोनी। आ तू मेरे गेली। चल यार। ये तू तो चलो, ले। देख, ये पर्दे और दिन धोए थे, अर ये तो सारे खराब हो गए। मनीषा। हाँ माँ। लत्ते धो सै के? और माँ देख, और दिन धोए थे, अर आंधी आई, सारे खराब हो गए, फिर धोने पड़ेंगे। कोई बात नहीं बेटा, न्यू कर, तू धो लिए लत्ते, अर मैं, तेरी चाची बुलावै थी, उड़ै जा आऊँ एक बार। चाची का? कोई ना, जा आओ, किमे काम सै के हो के? एक काम में सै, अमीन के रिश्ते खातर कहवै थी वा। चलो, अच्छी बात सै माँ, इनका भी रिश्ता हो जा तो एक देराणी और आ जाएगी मेरे। और या बात सही कहवै, तेरा भी काम में हाथ बट जाएगा। हाँ माँ, क्यों है, घर देख खाली खाली लागे जा है। दीदी है, वा ढंग तै बोलती नी, बतलाती नी, टेंशन में रही जा है। के करां फिर, वा बात सै भगवान का हाथ थी, वा होगी। इब अपणे करया तै तो कभी फर्क पड़ै कोनी, अर उनकी में कमी छोड़ दे कोनी उसने। या तो सही है माँ, पर वो कहा करें ना, किस्मत के लेख उघाड़ उघाड़ देख, देख के किस्मत लिखी भगवान ने। अपन के बेरा था के इतना दुख पड़ जाएगा। अच्छा, पहले बेरा हो तो क्यां नै उड़ै घालता। बावली बेटी, न्यू कहा करें, जो बेमाता ने लेख लिख दिए ने, वे ना टल्या करें सैं। अर मैं तो न्यू चाहूँ थी, बेटी के कर्म में यो दुख लिख्या, मैं मर जांदी इस तै अच्छा। मेरा तो कोई दुख भी ना था इसा। माँ, तुम ये बात क्यों सोचा करो? न्यू बताओ, इसमें थारा के कसूर है? कसूर तो किसे का कोनी, कर्मां का सै। उसके तो कर्म ए माड़े सै। कोई ना, तू धो ले लत्ते, मैं आऊँ सूं, एक बै जा आऊँ। ठीक सै माँ, जा आओ। माँ भी ना, बेरा ना के के सोची जा है। धो लूँ लत्ते तो। हम थे ऐसे सफर पे चले, जिसकी कोई भी मंजिल नहीं। बेरा था मन्नै, तू ए पावैगा पक्का। इन आँखां नै खोल। मन्नै एक बात बता, तू पिछाण कुकर ले है? तू आगे नै आ, फिर बताऊंगी कुकर पिछाण ल्यूं। मैं तो बतेरी पैड़ बोच के आऊं हूँ। मैं तेरे हाथां तै पछाणूं तन्नै। ये गलत बात। हाँ, जरूरी कोनी होता के हाथां तै पिछाणा जावै, और भी इसी चीज है अक जिन तै मैं तन्नै पिछाण जाऊं कि हाँ, हाँ, तू ये। मन्नै बेरा है, एक चीज तै पिछाणा है। वो तन्नै सेंट ल्या के दिया था ना, वो मार के आऊं सूं। बस। बस, उस मेरे सेंट नै गेला लेकर चालिए। मैं तो न्यू सोचूं, तन्नै गेला लेके चालूं। अच्छा, मन्नै गेला लेकर चालै, तो बता फिर, के सोचा आगे का? अरे, मन्नै तो सोच राखी सै, तू थारे घर क्यां तै बात कर ले, मेरे मन में बस एक ए बात है, मेरे दिल की राणी तू ही बणेगी। अच्छा, अमीन, राणी न्यूए ना बणाई जाया करै, पहला खुद नै राजा बणा, अर भूल गया अपनी बातां ने? अपनी के बात होई थी? के बात हुई थी? नौकरी बात हुई है। नौकरी की नहीं, सरकारी नौकरी की बात होई थी। निशा। अर मन्ने कोनी लागता कि तेरे ढंग भी दिखे हैं अक तू सरकारी नौकरी लाग जागा। मेरी बात सुन, मैं मजाक ना कर रहा। हाँ, तो मजाक मैं भी ना कर रही, मैं भी सीरियस बोलूँ हूँ। यार, तन्ने तो जिद्दी अड़ा दी। क्यों? बोले क्यों? अच्छा, इब एक बात बता, तू कमावे, कितना कमावे? प्राइवेट नौकरी कर भी लेगा, आज है, कल कोनी। अर मैं तेरी गेला बहू बन के नुए चाल पड़ूं। मन्ने फ्यूचर देखना आगे। नौकरी एक नू कोनी अक आज कमा लिया, आज खा लिया, कल की कल देखांगे। घर क्यां ते मैं बात जब करूंगी, जब तू सरकारी नौकरी लाग जाएगा, इसते पहला मैं बात ना करूं। इसका मतलब तो दिखे है ढंग के तू मन्ने खो देगा। किसी बात करण लाग रही है? सही कहूँ हूँ। वो दिन ना आवे, मैं तन्ने खो दूं। नौकरी भी लागूंगा, अर तन्ने ब्याह के भी ले जाऊंगा। तो कद लागेगा? इतनी तो कोई भी आसार कोनी। हर एक चीज का टाइम हो है, टाइम पे नौकरी लाग जाऊंगा। वो टाइम आओगा ना, इतने तेरे हाथां में किम्मे कोनी बचा सिवाय रेत के। हाँ, सांस तो तू आपे ही मार दे। तू अर आपे कह दे ने, अक मन्ने तेरे गेल ना जाना। तू खुद नू कह दे ना, अक मैं तो टाइम पास कर रहा हूँ, मन्ने तू लेके कोनी जानी, नहीं तो मैं मेहनत करूँ है, इब ते पहला मेहनत कर लेता और इब ते पहला सरकारी नौकरी लाग जाता। मेरी बात सुन, जे टाइम पास होंदा ना, तो बहुत पहले छोड़ दूं। 3 साल होए तेरे गेल गेल हांडदे ने। चाहे 4 कर ले अर चाहे 5 साल कर ले, हांडे ते बात कोनी बने। सरकारी नौकरी तो लागना पड़ेगा, अगर मैं चाहिए हूँ। तो बाबा लाग जाऊंगा, फार्म भर राखे है, ट्रेनिंग आओगी, दे के आऊंगा, जद्दे नौकरी लागूंगा। हथेली सरसम पीली ना होवे, तन्ने बेरा इस बात का। बस तो फिर घर ने बात जब ही जावेगी, जब खुशखबरी मिलेगी कि हाँ, मन्ने जॉब मिल गई। चल एक काम कर। खून खा लिया दोनों ने, छाती भरती कती। के हो गया? अरे के हुआ था? हैं? ये दोनों ने कती खून खा रखा है मेरा, मेरा तो भीतरला भर दिया इनने। तो इसा के कर दिया इब? किमे करण ने कसर भी छोड़ रखी इनने, हैं? बेरा को। इसा भूंडा कांड करके आवा ये, भुगतूं मैं। तो के कांड कर दिया इब? के हो गया बाबू? वो छोरा कित सै? वो तो राहुल कड़ै है? बाहर ने जा रहा किमे काम। बाहर ने जा रहा, काम ना जा रहा वो, ठीक सै, उन्ने मेरी इसी तिसी करनी है। बात क्या होगी बाबू? किमे बात भी होगी? हुआ था के, वो बटेऊ का फोन आया था मेरे धोरे, उड़े जाके मारपीट करके आ रहा है वो, अर बटेऊ ने कहा मैं तो तलाक लूंगा। उड़े जाके मार पिटाई करण का के मतलब बना था? बात तो या हुई थी, अक दांव सिर समझा दिए उसने। अच्छा, इसका मतलब तन्ने बेरा है। अरे सारा नाश तो तन्ने ही कर रखा है, हैं? इन दोनों छोरां की बुद्धि पर पत्थर पड़ रहे हैं, ये सारे नुकसान का काम करे हैं और तू इनकी सपोर्ट लिए जा। अच्छा, तन्ने बटेऊ वाली दिखगी, छोरी का दुख ना दिखदा। अरे बेद। क्या छो मारे हो? छो मारे हूँ। आ गया तू, हैं? और वो कड़ै है राहुल? मन्ने के बेरा राहुल का? हाँ, तन्ने तो क्याहें का बेरा ही ना होता ना। तम तो भाई खाओ और सोओ और बाबू के सिर पर मंडराओ। बाबू किसी बात करण लाग रहे हो? मैं अपना काम सर जा रहा था। काम सर जा रहा था? तन्ने न्यू नहीं बेरा, हैं? रोला करण का कौन सा मतलब हो है? बाबू, भाई की कोई गलती ना पावे, वो ही इतना निकम्मा है, अक किमे हो मुंह में तै काढ के खड़ा हो जा है, फिर छो किसके ना उठेगा? ये तो निकम्मा इतना भी कोन्या, उड़े जाके मारपीट कर ले। तन्ने न्यू बेरा है, रिश्ते बनाए ना जाते, पाले जावे हैं। बाबू, वे आ जाए घर ने, बैठ के बात कर लियो। बैठ के बात कर लियो। और फिर कितने एक संभालना रिश्ते ने, उसने भी तो सोचनी चाहिए थोड़ी बहुत, वो भी तो कोशिश करे रिश्ते ने सुधारण की। तू सारी बातां का बातचीत तै भी हल लिकड़या करे, ठीक सै? यो कोई तरीका ना होता। अर हम छोरी आले हाँ, हमने फिर भी नीचा देखना पड़े है। कितना क नीचा देखांगे, हैं? समझा समझा छिक लिए उसने। थारे समझ में ना आवे मेरी बात, ठीक सै? बाबू, म्हारे समझ में आ रही है बात। जो राहुल ने काम करया ना, वो ठीक के करया होगा, गलत ना करया वो। अर फिर भाई इतना बावला थोड़ी है जो बिना किमे कहे उस पर हाथ ठा देगा। ये तो हाथ नहीं ठाया करते हैं बटेऊ के ऊपर, तन्ने बेरा सै। और क्या करे, आरता तारे उसका? बाबू, तू न्यू कर, एक जहर की गोली मन्ने ल्या के दे दे। यो सब के मेरे कारण हो रहा है। किसी बावली बात करण लाग री बेटी, हमने भार्या कोन्या, उनने होगी भार्या। तेरे बाबू की बातां तो तन्नै लागण लाग रह्या सै। ए बावली, मैं तन्नै सारी उम्र बैठा के खवा सकूं हूं, ठीक सै, पर न्यू अगर रिश्ते पर टोक लाग्गै सै, तो ये सारी उम्र अपने परिवार पर दाग लाग्गै सै। इन बात नै भी समझ लो। मन्नै तू भा रह्या कोन्या। बाबू, तुम आराम कर लो, जाओ। के आराम कर ले? ती फूक। हाँ, हाँ, जा बड़ जा भीतर नै। राम राम चाची। राम राम हो रही सै, न्यू बता दे, मेरे रुपये देगा कि ना देगा? चाची, एक तो आराम तै बोलो। अरे सुन लेंगे। तो सुणन दे, पेड्यां के ना लागते जो तोड़ के तेरे ती दे दिए। तो कोई बात कोनी, मैं दे दूंगा रुपये। दे देगा कदे? तन्नै तो गाले बदल दी। 2 महीने हो गए, 1 महीने का नाम लिया था। के हो गया, इतनी जोर जोर की क्यों बोलण लग रही फिर? किमे ना माँ। बात क्या होती बेबे, 20,000 रुपये दे रखे सै। तो पीसे दे रखे तो के टलेगी? ब्याज रुपया लेगी तेरा, दे देगा। एक तो आकड़ै ना, और जो तेरा इतना छो उठै ना, तो मेरे रुपये ले के क्यों ना दे देती? कोई बात कोनी चाची, जब कहण लाग रहा मैं, दे देंगे। तन्नै तो कहंदे नै भाई महीना हो गया, और तन्नै तो घरां बता भी ना राखी। मेरी बात सुन, इतनी तो बोला मत नै। और नू बता, गेलड़े दिन भूल गई तू? तेरी भी हम साध्या करते टाइम पे घणे रुपये दिएड़े हैं। फौज में तो वो काल लाग गया मेरा देवर। टाइम टाइम की बात सै, ठीक सै नी? इब ये पछली बात नै मन्ना छेड़ै, जो जिक्रा इब सै ना, उसकी पूरा करो। बेशरम है सलमा, शर्म तो सै कोन्या। तो फिर क्या हो गया? रुपये तो ले रखे हैं। हाँ चाची। 2 दिन आगे पाछे दे देगा। ये वो 2 दिन होंगे कदे, इसने तो गाल आनी छोड़ दी, पहले राम रमी तो कर लिया करता। कोई बात कोनी चाची, तेरे रुपये हाथ जोड़ के देंगे और ब्याज रुपये दे देंगे। इब तू इतनी मत ना बोले, म्हारी बेइज्जती मत ना करे म्हारे घर ना आके। थारी इज्जत रह रही हो ना, जब बेइज्जती होवेगी। इज्जत छोड़ रखी है थमने, किसे के सारे देश के खा के बैठे हो। प्रियंका, बहुत होगी सै। माँ, कोई बात। मालिक नीचे बस की ना अभिमान नहीं करया करते। के बेरा कौन बंदा कड़ै पहुंच जाया करे, ढलती फिरती छाया होया करे, टोटा ना खा तो। हाँ, ये ज्ञान दुआ लो थारे तै, पर ज्ञान तै रुपये ना उतरे, लोगां के द्योगे ना जब उतरेंगे। तो चाची, न्यू खाए तो किसे का भरा कोनी। तो द्यांगे हम, नाटे थोड़ी ना कि रुपये कोन द्यां। बस रुपये कोन द्यां, 10 दिन का टाइम सै, मन्ने मेरे रुपये मिलने चाहिए। ठीक। ना बता दूंगी सारे कुणबे नै। ठीक सै, तू जा। जा, तेरा घर आ जा। मैं तो चली जाऊंगी, क्या थारे गेल माथा मारना है, पर वा ध्यान राख लियो, 10वां दिन तै 11वां दिन हो गया ना, पंचायत होवेगी। फिर न्यू ना कह दियो कि भरे गाम में म्हारी माटी कूट दी। बणे हैं चौधरी किते के। दे द्यांगे, दे द्यांगे, मुंह में जुबान कोन्या इब इनके। माँ, चलो तुम भीतर। आऊं हूँ मैं। कित जाए भाई तू? आऊं हूँ बेबे। हे भगवान, देख। किस तरह टाइम बीता है भाई। कुछ समझ नहीं। कॉपी आड़े धर राखी सै। और कितना कबाड़ इकट्ठा हो रहा है। आशीर्वाद। आशीर्वाद? के कर दिया? बेटा, क्या गिला है? बाबू, मैं आज कामयाब हो। हैं? कामयाब हो गया? हाँ। तू कामयाब हो गया? बाबू, के बात? ये भी शक सै थमने? अरे, मेरे समझ में ना आई, तेरे जैसा निखट्टू our new कह दे कामयाब हो गया। मिठाई लाया छोरा, क्या लाया देखिए। बाबू, तेरा बेटा पुलिस में लग गया। हैं? हाँ। चलो, या तो मालिक ने चोखी सुनी। मेरे तो थारा तो सच्ची कहे तू? ना, झूठ बोलूं? वो गांव का डाकिया हुआ ना डाक देण खातर, जद मान जाओगे। यो ठीक है के छोरा? सपना कोनी हो, हकीकत है। और बताण लाग रहा अपने मुंह तै। के बात बाबू, फिर भी भरोसा ना? अरे भरोसा तो है, पूरा भरोसा सै। और आज तन्ने मेरी छाती चौड़ी कर दी। बस। मैं तो न्यू सोचा करता, इस घर का क्यूकर काम चालेगा। बाबू, चिंता ना करे, ये सारे दुख दूर हो जाएंगे। अरे शाबाश बेटे, एक काम कर, पूरी गाल में मिठाई खवा का, छोरा पुलिस में नौकरी लाग गया। पहला तो ना राहुल कित है? मैं थमने अरे सब तै पहले एक काम करिए, हाँ, राहुल ने मिठाई खवा, उसने बहुत मेहनत कर रखी इसके पाछे। सै कित मेरा भाई? चलो, आज तो थमने महसूस होया कि उसने मेहनत कर रखी इसके पाछे। अरे। आज तो उस छोरे की कदर होई सै। अरे मैं सहम पाछे पड़ा रहा करता इन बालकां के। आज बेटे, तेरा म्हारा बहुत बढ़िया काम कर दिया। तेरा म्हारे गेल्ला पड़ना जायज था। देख्या, आज समझ में आई ना, मैं ठीक इनके पाछे पड़ा करता, आज कामयाब हो गया ना छोरा। मेहनत भी करी है इनने। Our new कहा करै, घर में बड्डे बुड्ढे किमे कहवै ना, तो बाळकां की भलाई खातर ए कहा करै सै। हाँ। मैं तो माँ हूँ ना, मन्ने बुरा लाग्या करता थम कहंदे जब। माँ। अच्छा, मिठाई बांट अर छोरे नै दूध दाध प्या। ठीक सै, बाबा कै एक बार प्रसाद चढ़ा दी, फेर सारा मिठाई खुआऊंगी। हे परमात्मा, तन्ने किसी सुणी, साची कही, परीक्षा तो लेवै परमात्मा, पर सबकी सुणै है तू। बाबू। आज, बस, आज म्हारी भी सुण ली। मैं भी समझ आया। माँ, बाबू, कित गए बेरा नी? अरे, यो के है? यो के है? बाबू, ब्याह कर लिया मैंने। ब्याह कर लिया? ब्याह कर लिया? अरे, न्यू चाणचक। और बाबू, गांव में ढिंढोरा पिटवाऊं? ठीक है बेटा। यू के करया भाई तन्ने? बाबू, बताए तो है, ब्याह कर लिया। अरे ब्याह कर लिया तो म्हारे माँ बाबू तै बूझण का कोई फर्ज कोन्या के? बाबू, थारे तै बूझूं है, थम देखण जाओ, मन्ने बिना खर्चा अपना काम कर लिया। अरे तन्ने तो इसा कर लिया कि बाळकां का खेल सा यो समझ लिया तन्ने तो। तो न्यू बता, म्हारे तै पूछ ले रे, तो यो ब्याह जिद भी हो जा रे, म्हारी भी इज्जत रह जा रे गाम में। तो माँ, मन्ने किमे गलती कर दी के? मन्ने गलती कर दी। तू एक बार माँ बाबू ने बता दे रे, तो ये नाटे थोड़ी थे तेरे ब्याह में। बेबे, देखिए, छोरी मेरे पसंद थी, अर इसके मैं पसंद था, ये मेरा बड्डा भाई। आमीन, के करया तन्ने यो? अरे तन्ने थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई के? अरे शर्म आवे तो आज यो दिन दिखावे हमने यो। बाबू, इसा के कर दिया? कोई जुल्म ना करया मन्ने। अरे फेर न्यू कह, इसा के कर दिया? बाबू। हैं? थम क्यों छो बोलण लाग रहे हो, पड़ोसी सुणन लाग रहे हैं, आच्छी बात सै। अरे इसने म्हारी इज्जत माटी में मिला दी, our new कहे के कर दिया? हाँ। अरे म्हारी कोई इज्जत कोना के? जो मर्जी आया अपने आप तै जो किमे कर लिया, सब किमे तेरा ही ठीक लगा। आमीन, कम तै कम म्हारे तै बता तो देवे रे, हैं? तन्ने तो म्हारी जात भी ना पूछी रे। तो भाई, बेरा पाट गया ने। यो के बेरा पाट गया? घर तै लिकड़ जावां। अरे तन्ने न्यू बेरा है, एक तो इसके माँ बाप का क्या हाल हो रहा होगा, हैं? एक तो गलती कर दी और ऊपर तै देख के कहण लाग रहा, बोला घर तै लिकड़ जावां। अच्छा, इब तू घरां रहण की भी बाट देखे, हैं? अर म्हारे ऊपर शान करे, घर तै लिकड़ जावां। अरे घर में तू बड़ किस तरह गया? बाबू। ओट बड्डा कांड करके। कोई बात कोनी बाबू। ठीक सै बाबू, लिकड़ जा घर तै, ना देखे राजी तो। बाबू, इसने तो गलती करी जो करी, इब आपां भी क्यों इस गलती ने दोहरावां हां? इसने घर तै मत काढो। तम इसकी हिमायत मत लो, इसने कौन सा अच्छा काम कर रखा है यो, हैं? अरे पहले म्हारी इज्जत माटी में मिली हांडण लाग रही है, अपना सिर लकोमते हांडां हम, और आज ओड कांड कर दिया इसने। तो बाबू, इसने घरां भी राख लेंगे? जा कित गे बाबू, नू तो बताओ, आखिर में बालक हैं थारे। कित जाओ, हैं? जब इसने यो काम कर सक्या है, तो कित जाओ मेरे लेखे? Our new बता, के माँ बाप ही सोचेंगे के? बालक कोन सोचें माँ बाप के बारे में? बस माँ, कोई बात कोनी। आमीन, भीतर जाओ तुम। राहुल, आज तेरी मैं कती एक भी नहीं सुणूंगा, समझ गया? तन्ने सारी उम्र इसकी मेर ली है, आज भी तू इसकी मेर लेवे है। कोई बात कोनी बाबू, इब इसने गलती कर दी, या गलती आपां कोनी करां। जा आमीन, खड़्या खड़्या के सुणन लाग रहा है? छोरा पता नहीं कौन सी माटी का बन रहा है। तेरे तो लाख समझाई थी, लाख। अरे मत इसका हिमायत ले तू। और आज इसने किसे दिन के नहीं छोड़े। बस बाबू, थम क्यों वो करण लाग रहे हो खामखा? अरे करने की कसर रहेगी? देखिए, समाज में के मुंह दिखावांगे हम? बाबू, न्यू कह्या करें, औलाद तो निकम्मी लिकड़ जाया करे, पर माँ बाप ने तो सारी सोचनी पड़े। ठीक कहो बेटा तुम। चलो। बालक चाहे कोड खोट करते, ओटनी तो माँ बाप नै पड़े। चलो, इबे गली आले खड़े खड़े देखण लाग रहे। निशा, एक बात तो है, मैं तो डरया करता, कदे घर नै जाके माँ के स्यामी बोलण लाग जा, बाबू के स्यामी बोलण लाग, तो पूरी इज्जत करी है। इज्जत तो करी है, पर ये इज्जत करवाण के लायक कोनी। के सांग था यो घर में बड़ते की साथ? ब्याह करया होगा, भाज के तो ना गए। अरे तो फिर क्या हो गया, बाबू सै, सौ में आ गया, कोई बात नहीं। तो फिर माणस ना मार के आए हम, ब्याह करके घर नै आए थे, अर घर में बड़ते की साथ ये प्रवचन। अरे लोहा गरम सै, ठंडा हो जाण दे, समझ जाएंगे आप। के समझेंगे? मन्नै तो ना लागते अक इतनी सी भी बात ना समझेंगे। चल कोई बात कोनी, बेटे ने ब्याह कर लिया। घणी टेंशन ना ले, मैंने तो पहले बताई थी ना, म्हारे घर के थोड़े गरम सुभाव के हैं। हाँ। ये तो सौ में आवेंगे। हाँ, हाँ, घणी ए बताई थी। जो यो इस घर में आए पीछे सांग देख्या ना मन्नै, वे तेरी बात ते बताई ओड़ 1% भी कोनी ना। या है कि तेरी फैमिली पढ़े लिखे गंवार हैं ये। निशा, इसी बात ना है, समझ जाएंगे, तू चिंता ना करे। आ रही है समझ में। ये समझे अर चाहे ना समझे, पर तू कान खोल के मेरी बात ना पक्की ध्यान तै सुण ले अर समझ ले। आगे तै इस घर में मन्नै ड्रामा ना चाहिए। अर मैं जुकर कहूंगी ना, नुए करेगा तू। छोड़ इन बातां नै, नू बता, तन्नै के खाणा है? किमे ना खाणा मन्नै, भर गया मेरा तो पेट तेरे घर के प्रवचन सुण के नै। अर मन्नै ना लागता कि घणे दिन इनकी गेला मेरी पार पड़ेगी। आए नै तो 10 मिनट कोनी, सारे स्कैन कर लिए, अक पार ना पड़े इन गेली। तो इनका बोलण का ढंग के था? मेरी बात सुण, घर के एक बार गुस्सा करया करें, आस्ते आस्ते सारा काम सही हो जाएगा। हो रहा सही। ये मुंह सही कर लेगी। माँ, ले पाणी पी ले। ए, के पाणी पी लूं, मेरा तो भोभरा जमा फूट्या जा सै। माँ, जब तन्नै बेरा है अर तेरी तबीयत खराब हो जा है, तो क्यों इतनी टेंशन ले रही है? हाय, चिंता के करया तो होया करै। अर तू नू बता, चिंता करूँ तो भी साची है, बाहर लिकड़ूं, लुगाई 70 सवाल करेंगी, के जवाब दूं ना मैं? माँ, लोगां का तो काम है बोलण का, अर घर के लिए कहाणी हो रही है। तन्नै बेरा कोनी, वो रामफल कै न्यूए भजा के ल्याया था, म्हारा कम तै कम ब्याह तो करके ल्या रहा है। फिर भी मैं तो औरां के बालकां नै कह्या करती, अर आज अपणे में बणगी ना, तो न्यू सोचूं हूँ, किस तरह नजर मिलावां। लोगां के इतने सवाल खड़े हो जाएंगे कि जवाब भी ना पाऊंगे। इस बात की मारी घर तै बाहर ना लिकड़ूं मैं तो। किमे जवाब देण की जरूरत कोनी किसे ती। म्हारा घर जिस बल चालेगा ना, हमने उस बल चलाणा है। फिर भी, अर मेरे तो घणी चिंता तो तेरे बाप नै हो रही है। जो उसकै किमे हो गया तो मुश्किल हो जाएगी। पहले हार्ट की दिक्कत रहै उसकै। कोई बात कोनी माँ, राहुल भाई आप समझा देगा बाबू नै। तू टेंशन मत ले, तेरी तबीयत जमा बिगड़ ली है। राहुल कानी देख देख के तो और घणी चिंता हो जाए। वो छोरा मैं मैं पी जा, किसे तै कुछ भी ना कहवै। आपां तो कह के एक दूसरे नै मन की काढ़ ल्यां, अर वो घुटी जा है, अर छोरा जमा सूखदा होवै है। सोचै तो वो सारी सै, फिर किसे नै कह ना सकता वो। के करां माँ, इब भाई यो ब्याह तो कर ल्याया, इब इस चीज का म्हारे धोरै कोई और समाधान कोनी, हमनै हंस के या कबूल करणी पड़ेगी। वाए बात सै, धक्के भी कड़ै देवांगे, जाम राख्या सै। अर ना, यो है ब्याह धूम धड़ाका तै हो तो इज्जत रह जा भाईचारा में, गाम में सारे। वा तो न्यारी ए बात थी माँ, कितने चाह थे अक भाई के ब्याह में न्यू करांगे, न्यू करांगे, पर कोई बात कोनी माँ, तू इब टेंशन मत ले। के करूं, नीने तेरे मामा का फोन आया था, वो भी मन्नै ही सुणाण लग गया, तन्नै बालकां ती घणी छूट दे राखी है, घणी मेर बरते जा है, यो काम तो होणा ही था। कोई ना समझता घर में किसकी कितनी चाल है। तू पाणी पी ले। देख, के हो रहा है? या है अपणी रसोई, ठीक सै? अर तन्नै किमे भी खाण की जरूरत पड़ै ना, देख, फ्रिज में धरे पाऊंगी तन्नै फ्रूट, समझ गई? अर देख, आड़ै पाऊंगी तन्नै नमकीन। अगर तन्नै किमे चाहिए हो ना, तो मन्नै बता दिए। क्यों, तू इस घर में लाट साहब लाग रही है? अगर जो मैं चाहती होंगी, जो मन्ने चाहिए होगा, वो मैं तेरे तै पूछूंगी। अरे। और मैं बात बात पर तन्ने बुला के ल्याऊंगी, यो घर मेरा भी है। और जो चाहिए होगा मैं अपने आप ले लूंगी, ना भी मिलेगा तो मैं ढूंढ लूंगी, ठीक सै? किसी बात करे तू? हाथ ना लाओ मेरे। तू भी इस घर में नई नई है, अर मन्ने लाग्या कि मन्ने तेरे तै ये सारी बात बताणी चाहिए, तो मैं जिब तन्ने बताऊंगी। क्यों, सासू मरगी के? जीती होगी वा। तू इब तै पहला मेरी सासू बनण की कोशिश कर रही है। ना, ना। यो बताण का फर्ज है ना, सासू माँ का होया करे, ना कि जेठानी का। तो तन्ने नू बेरा है ना कि मैं इस घर में कै साल तै ब्याही आ रही हूँ। मेरे लेखा तो तू 5 साल तै ब्याही आई हो, चाहे मेरे लेखा तू काल ब्याही आई हो, मन्ने उसतै कोई मतलब कोनी। और हाँ, आगे तै मेरे तै कोई काम बताण की और ये चीज बताण की है ना, हिमाकत मत ना करिए, समझ गई? बावली। कदे नू सोचै ना, अक जुकर तू चलाओगी ना, निशा तो नुए चालेगी। किसे की आंगलियां पे नाचण वाली ना हूँ मैं। मेरा जो जी करेगा वो मैं करूंगी, जो जी ना करेगा वो मैं ना करूं। ठीक सै जीजी, तो मैं तन्ने कौन सा काम कहण लाग रही हूँ? कोई बात कोनी, तू जाकर आराम कर ले, शायद गर्मी में तेरा जी दुखी हो रहा होगा। हाँ, ऊं भी तन्ने शौक है ये गर्मी में रहने का। ठीक है, कदे देखी तो है कोनी एसी पंखे, गर्मियां में मरोगे तम तो, एक दिन पानी की ढाला इस पसीने में बह जाओगे। और वैसे भी थमने पसीना के मांगे, थम तो पले बढ़े इस चीज में हो, गवार किते की। कोई बात कोनी निशा, मैं तेरी बात का बुरा ना मानूं। क्यों, तू मेरे तै छोटी है, इस घर में भी नई नई आई है, और तन्ने भी इस घर का बेरा ना है, कित के होया करे, के चाल चलन है। कोई बात कोनी, धीरे धीरे सीख जाएगी। बुरा ना मानने, मान ले, वो तेरी मर्जी है। और बुरा मान भी जागी तो मेरा के लेवेगी? तेरे खड़े खड़े ने पां दुखण लागे होंगे, तू जा आराम कर ले। इतनी चिंता मत ना करे, मन्ने बेरा मन्ने के करना है, ठीक है? बनेगी या मेरी हेडमास्टरनी, खुद स्कूल में ना गई होगी। लग गई भी इसमें बालक बुद्धि है। कोई बात कोनी, टाइम सिर आप सीख जाएगी। ए बेबे, टक्कर मार भाई। ना, मैं क्यां ने टक्कर मारूं थी, मैं तो तेरे ही धोरै आऊं थी। मेरे धोरै आऊं थी? हाँ, इब के काम पड़ गया? बेबे, किमे मखा थोड़े घणे रुपये होए थे हाथ तले, तो ले दे आऊं, किमे तो कम होंगे। थोड़े घणे? पूरे भी ना बने हैंगे थारे पे। बेबे, तन्ने बेरा है, हाथ सा तंग हो रहा है इबे। तीन, चार, 5000 है तो, 5000 तो ब्याज ब्याज के हो रहे सैं। आए, 5-5 हजार रुपये ब्याज बण्या करे के? 20,000 तो लिए थे, घणे तो घणा बन गया होगा, तो 1500 रुपये बन गया होगा बस। मन्ने ज्ञान ना देवे इतना, यो ज्ञान दे तेरे छोरे ने, उसतै सारी बात हो ली थी, और जब रुपये लेके गया था। आए, तो इसा किसा ब्याज लगा रख्या तन्ने? 2 रुपये सैकड़ा तो कित्ते ले लेगा हम तै। मन्ने ना बेरा इस बात का, ठीक सै ना? अरे इब तो तेरा टिंगर नौकरी लाग गया, इब भी क्यों थारी शर्म बाज रही है? दे दे लोगां के। ये तो नौकरी लाग गया है, तनख्वाह तो ना आई सै। थारी तनख्वाह ना होवे, ये ढूंढ ने बेच दो। ये किसी बात खाखा भरण लाग रहे हो औरां का। ढूंढ बेच के कड़ै रवांगे? अर न्यू बता, गाम छोड़ के ना जांदे। तेरे रुपये देवांगे बेबे, समाई कर ले और थोड़ी सी। थारी के तसल्ली गाम छोड़ण में? सारा गाम पे लूटे बैठे सो, थारी के तसल्ली है रे? 1 मिनट लाओगे झोला झंडी ठाण में? आए, इसे के हम ठा ए करे सां जमाए, अर तन्ने तो और बड़ी बात कह दी। के बात, जिन पर लाखों रुपये ले लिया ना, वे भी ना बोले न्यू तो। अरे सारे बोले सैं, आई समझ में? मन्ने मन्ना समझाओ बार बार, और जितनी कही है ना उतना कर ले। आज आज का दिन और है ना, फिर मैं बता दूं तम के सो और के नी। याद रख लिए या चीज। एक दिन में कड़े तै रुपये पैदा हो थे। देख, सासरे जाए तो पार पड़ेगी, आड़े पीहर में कद ताईं रहेगी? बाबू, जितने दिन मैं उड़े रह सकूं थी ना, मैं रह ली। इब आगे कोनी पार जा उसकी गेल। थमने तो बेरा है, वो किसा है। आए दिन तो मेरे पै हाथ ठावे है, तो इब इस हालत में मैं क्यूकर रहूं उड़े? ए बीर मर्द की के लड़ाई होवे सै? थोड़ी बहुत तू भी करड़ी पड़ जा, देख उन्हें समझा, न्यू थोड़ा है कि वो सारा हैवी रहेगा। के बात होगी बाबू? आ जा भाई, ये छोरी ने कहूँ था, घणे दिन हो लिए अड़े पीहर में बैठी है, खामखा इसका भी घर खराब होने लाग रहा है। बाबू, ये मेरे पे तो उड़े रहा कोन जा, मन्ने तो उसते तलाक चाहिए। और जो तम कहोगे ना, तो वा ताई बाला नी है, वा न्यू कहवे थी, अक उड़े अनाथ आश्रम में तेरी नौकरी की बात कर रखी है, 8000 रुपये मिलेंगे। बाबू, मैं आड़े गुजारा कर लूंगी। तेरा दिमाग खराब सै के? बाबू। अनाथ आश्रम में जागी। बाबू, सवेरी ठीक कहण लाग रही है। अर एक बात और, मकान खाली करना है। हैं? हाँ। और आज के तो रुपये दे देंगे ना, फिर आज खाली करना पड़ेगा। अरे, न्यू एकदम चाणचक? तो बाबू, अगले ने घणा ए करार दे दिया। थाम एक बार बात कर लो अमीन तै, जो ना ड्यूटी गया है तो। भाई, उसतै तू ए बात कर, तन्नै बेरा है, मेरा माथा किसा रह है उसके ताईं। अमीन ए माए। ये तो सारी जिंदगी बर्बाद होगी। क्यों भाई? हो लिया भाई तैयार? हाँ, हो लिया भाई। इबे जा है ड्यूटी पर। हाँ, बस लिकड़ूं, के बात? आ जाओ ना। बैठ जा। बैठ जा। आ जा जी, उरे आ जा। कोई बात। क्यों है, क्या जिक्र था? वो तेरे पे कितने के रुपये पड़े भाई? रुपये कै चाहिए, वा बता। रुपये 6 लाख चाहिए। 6 लाख चाहिए ना? हाँ। फिर माड़ा माड़ा क्यों बोल रहा है? 7 लाख ले ले यार। भाई, रुपये मिल जाएंगे तो ठीक रहेगा, ना तो ये घर खाली करना पड़ेगा। क्यों करना पड़ेगा घर खाली? अगले ने रुपये द्यांगे, रुपये ले रखे हैं ना, तो उनके द्यांगे, घर खाली ना करां। ठीक है। भाई, दाब इसी चीज हो है। तो एक बार थोड़ा और जब सूत बैठता हो ना, तो सांझ तै पहले यो काम कर दो। देख, घर खाली करना बहुत बड्डी बेइज्जती हो जाएगी। एक काम करिए, दिन में आ जाइए मेरे धोरै, ठीक सै? भाई, दिन में क्या जा है, तू ए आ जाइए, तन्नै बेरा है, क्योंकि ऐसा काम हो रहा है। भाई, मन्नै टाइम लग गया तो मैं आ जाऊंगा, नहीं फिर तन्नै आना पड़ेगा। तन्नै बेरा म्हारी ड्यूटी किसी है। कोई बात नहीं। अरे, इसनै न्यू भी समझा दिए, या कोई हांसी टालण की बात नहीं सै, सीरियस ले लेगा। बाबू, तू सारी हाण इसके गैल पड़ा रह है, किसी बात करण लाग रहा है। अरे, गैल पड़ूं ना के करूं, 24 घंटे मूंग सी दली जा है मेरी छाती पे। एक तो सही चाल रहा तेरा बेटा, एक यो समस्या थी, या भी दूर होगी। अर गलती किस पे ना होती बाबू, माफ भी करया करो उसने, अक उस बात ने लेके ही बैठा रह। नहीं सर। चलो। चलो। किते? जड़ै मैं कहूँ उड़ै चालो। अर तमने तो कही थी, मैं हमेशा तेरा साथ दूंगा, तो टाइम आ गया इब साथ देण का। चलो एड़े तै। अरे बाबू, एक मिनट, या बात मन्नै कही जरूर थी, अक मैं तेरे गेल रहूंगा। फिर न्यू नहीं, ये तो मुसीबत में है, इन्हें छोड़ के मैं चला जाऊं। अच्छा, इनका तो रोज का काम है, ये तो रोज रुपये मांगेंगे तेरे पे। फिर? फिर? इन्हें पाल पोस के बड़ा करया हूँ, नौकरी लगाया हूँ। बेशक नौकरी लगाया हो, जो तन्नै वादे कर राखे ना, वो पूरा करण का टाइम इब आ गया। इब तू सोच ले, तन्नै ये चाहिए अक मैं चाहिए, मैं जाऊंगी नहीं तो इस घर तै। निशा, किसी बात कर रही है तू? परिवार है यो अपना, भाभी, रुक जा। कोई पराया ना है। और तू भी तो इस घर की सदस्य है बेटा। मैं कोनी इस घर की सदस्य, थारे डोंडरे देखण लाग रही हूँ मैं सरू दिन तै। इस घर की बहू है तू, नू मत ना भूले। अपनी जुबान कै लगाम लगा ले, मैं तेरे तै बात नहीं कर रही, मैं अपने धणी तै बात करूँ हूँ। तन्नै चालना है या नहीं चालना, उस बात का जवाब दे दे। मिल के क्यों आणा है? तमने दिखै है ना अक सरकारी नौकरी लाग गया है, इसने लूट लूट के खा जाओ, जितनी तनख्वाह है, और खा जाओ इसकी मांग मांग के। ए, बस बढ़िया। किसी बात करण लाग रही है? सही कहण लाग रही हूँ। काल परसों भी रुपये काट के दे रखे अलमारी में तै। फिर दूसरे के देवे। तो? तू फिर देख ले। बढ़िया। जब महीने का भरना था, तो फिर मेरे पे क्यों प्रथा कराया था? टाल करे ब्याह करण की। इतने बड्डे बोल नहीं बोल्या करते सै, ठीक सै, यो परिवार सै, ठीक है। अरे इन्हें बस लण दे, क्यों करे? हाँ, इस परिवार ने तो मैं जब मानूंगी ना, जब कदे इस परिवार ने मैं अपनाई हो। जिस दिन इस घर में पां धरया था ना, उस दिन थारे सारे के रंग देख लिए थे मन्नै। अरे तो इब तो सही चल रहा है, इब क्या ही कसर रहेगी? मन्नै बस जवाब चाहिए, कसर तू खुद देख ले, के है के कोनी। निशा, अपणाई थी जब तू आज इस घर में है, ना तो उस्से दिन भी काढ भी सकां थे तन्नै। अपने ढिंढोरे तै रहूं हूँ, ठीक है? ढिंढोरा? और तू मेरे तै के शिक्षा देवे है? जाके ना पहला खुद का तो बसा ले। निशा। सारी बात खुद दूसरे के कोले बैठी है। हद हो ली है। सारी बात कहने की कोई जरूरत ना है। मैं किसे तै किमे कहूँ कोनी, तू जवाब दे दे मन्नै। चालना है कि नहीं चालना है? यो ठाया बैग अर मैं लिकड़ी। माँ बाप। मैं तन्नै इतनी समझाऊं, मान जा, तन्नै कोनी टाइम पास करना। तो मैं भी तन्नै एक बार समझाऊंगी, क्योंकि बहुत बार कह ली तन्नै, मान्नै कोनी। तो लास्ट ऑप्शन यो है, तू मेरा साथ देवेगा या नहीं देवेगा? तन्नै मैं चाहिए या तेरा यो परिवार चाहिए? ए बोड़िया, बहुत बोल ली सै तू। अर इब आगे एक भी शब्द नहीं बोलेगी। कोनी बोलूं। ठीक सै? कोनी बोलूं। अर तमने जाणा सै तो यो राह पड़ा, बेशक चले जाओ। बाबू, रुक जा ना एक बार। हम रुक लिया बस। अर तन्नै बहुत हिम्मत ले ली है इसकी, इब कती नहीं सुणूंगा मैं। ये कहण लाग रही हूँ। अरे भाई, यो घर खाली है, होता हो तो होणे दे, किते बाहर रह लेंगे। निशा। मन्नै ना बेरा था ये दिन देखणे पड़ेंगे। ठीक है। इनके तो रोज देख लांगे ना। ये रोज तन्नै दो आंसू टपका के दिखा देंगे और तू पिघल जाएगा, ठीक है? निशा, इबे भी टाइम है। अमीन, बेटा। जाण दे, कम से कम अपणा तो बसा लेंगे। माँ। हमेशा मैं गर्व करया करती कि मेरा बेटा है। अर इब तो नौकरी लाग गया, क्यां की चिंता कोनी हमनै। पर उननै एक बार भी न्यू ना सोची, तेरे माँ बाप पे, तेरे परिवार पे के बीतेगी। माँ, कोई बात एक मिनट में कह दी, तू मेरे साथ चलेगा। कह्या करें ना, अगर भगवान एक रास्ता बंद करे तो दूसरा तैयार राखै। हाँ, तैयार राखै, यो रख, खोल दिया रास्ता। हम एक काम करो, जिस तरह मैं कहूँ ना, उस तरह करो। चलो। अरे पंकज, देख ले यार, किसा किसा टाइम चाल रहा है। यो राहुल कोनी अपणा? हाँ। इसनै भाई, इसका भाई कोनी है छोटणा? हाँ। आमीन। हाँ। तू तो जाणै है ना, सही ढाळ ना, तेरे तो गेल्या पढ़ रहा है। उसनै ना, राहुल नै उसका खातर इतणा करया भाई, पढ़ा दिया, लिखा दिया, एक बाप तै भी घणा करया भाई, पढ़ा दिया, लिखा दिया, पुलिस में लगवा दिया। अच्छा रे। हाँ, अर इब के करया, ब्याह करवा दिया उसका। हाँ। और ब्याह होण के बाद भाई कै लात मार के, घर क्यां नै सारे ठुकरा के ना अपणे लिकड़ गई। भाई, इसा जमाना ही आ रहा है, कोई किसी नै कोई बाप भाई बहन कोनी समझदा। और फिर इतना भी एहसान नहीं यार, मेरे भाई नै मेरे खातर के कर दिया, म्हारे घर क्यां नै के कर दिया, इतनी भी नहीं राखी रही इननै। भाई, कलयुग है, वो कुछ कोनी, सब लुगाई नै समझें हैं। लुगाई ठोकर मारेगी ना, जब आवैगा समझ में भाई के चीज हो है। अरे घणी दूर क्यों जाओ, वो बल्ला ताई कोनी? हाँ। वो अपणी बहू नै जमा हथेलियां पै राख्या करदी। हाँ, राख्या करदी। अरे देख ले, वो केस कर दिया हांडै। हाँ। अरे वो तो अपणी बेटी तै भी घणा राख्या करदी उन्नै। के कर दिया उन्नै? भाज भूज गई? भाज गई थी। हैं। और वो केस कर दिया हांडै, जमा न्यू हाथां पै राख्या करदी अपणी बहू नै। तो बताण तो लाग रहा भाई, जमाना ऐसा ही है, कोई किसी नै किमे कोनी समझता, सब अपणा अपणा देखें हैं। भाई, के करां भाई, इसा गंदा जमाना है। भाई, जमाना बूझे ना, बोल, सब किमे करणी है ना, अभी कोनी बूझदे। सही है भाई, जो जिसी करेगा उसी भरेगा भाई। तो किसके घर पे लेके जाओगा तू? बाबू, आ तो जाओ थाम। अरे, जब अपणा अपणा ना होया, तो दूसरा कुण अपणा होगा बेटे? बाबू, थाम चिंता क्यों कर रहे हो? थाम टेंशन ना ल्यो, एक बार भीतर चालो। अक्षय। अक्षय। अक्षय, अक्षय। राहुल, राम राम। क्या हाल है भाई? बढ़िया। क्या बता? मैं ठीक हूँ भाई। ठीक तो है, बाकी न्यू क्यूकर एकदम सारे? सारे वही बताऊंगा भाई, भीड़ पड़ रही है। अर तेरा सहारा की जरूरत सै तेरे भाई नै। क्या चाहिए? भाई, एक तो 1-1.5 महीना की हम लोग रहण खातर। आड़ै? हाँ। भाई, थोड़े बहुत रुपये दे ले साथ सकूं मैं, पर न्यू कोनी यार राख ल्यूं। हाँ, ठीक सै भाई, कोई बात कोनी, हम उरै कोनी रहांगे, तो एक काम कर दे, 8 एक लाख रुपया की जरूरत सै। 8 लाख? पागल हो रहा है के? बोलणे आसान है, कितने हो जां न्यू बेरा है? अक्षय, तेरा तो ये काम भी सही चल रहा है भाई, अर तू तो साध भी सकै है। तो काम न्यू चल रहा है, वे तन्ने दे दूंगा मैं। भाई, म्हारा घर छूट गया, अर हम धक्के मार के काढ़े हां, म्हारे कागज मिल जाएंगे जब तू थोड़े बहुत रुपये ही साध देगा तो। 5-7 हजार रुपये दे सकूं हूँ, बाकी न्यू थोड़ी है, मन्ने के बेरा था। बाबू, रो ना तुम। अक्षय, ये मजाक करने की आदत है इसकी। राहुल, मजाक ना करता। और आड़े क्यों रो हो यार, शुभ टेम है। अक्षय, देख, इतने बड्डे बोल ना बोल, जरूरत सै ना। अरे बड्डे बोल तू बोल रहा है, 8 लाख कोई छोटी रकम ना होती। भाई, इस बात का मन्ने बेरा है, पर तेरे खातर है ना, या बड्डी रकम ना है मेरे भाई। ना बेटे। बता दी मैंने। हाथ मत जोड़। दर्द नहीं इस खातर करा था। उतरा कर्म। आज म्हारा घर मारी गया था। करने किनारा कर दिया। इसकी गलत जाओ। अक्षय भाई, फिर करे। हाथ मत जोड़। भूखे रह लेंगे, सड़क पर सो लेंगे, पर अपनी औलाद ने हाथ जोड़ते नहीं देखूंगा।